जय जोहार संगी हो। संसार के सबले सुग्घर शब्द हरे माँ। हमर पहली सांस से लेके माँ ह अपन अंतिम सांस तक हमर बारे में जो करथे, ओला ए दुनिया म अउ कोई नइ कर सके। फेर आज माँ के हालत बड़ गंभीर अउ करुणामयी बन गे हे। आज माँ के जो दशा हे, ओकर ऊपर दो शब्द हे कि थोरकिन महंगा माँ के दवाई का होगिस, दूनों बेटा मा भारी लड़ाई होगिस। आज रख एला, कल मोर साथ रिहिस हे। रात बीतिस, माँ तको पराई होगिस। बड़े बेटा कथे, अब हे लइका मोर, मैं लइका नो हों, माँ से मयारू तो मोर बाई होगिस। हार ला मैं रखूं, चूरी ला ते रख। माँ के जाए ले पहिली ही ओकर बिदाई होगिस। स्टाम्प तको बनवा लिस, अब ए का रही? खून ले जादा महंगा तो स्याही होगिस। संगी हो, कुछ समय पहिली जब जापान म सुनामी आए रिहिस, ओ समय एक ठन दिल ला छू लेने वाला घटना घटे रिहिस। का होथे, सुनामी आए के बाद बचाव कार्य वाले एक दल हा एक महिला के घर जांच करत रथे। नानचन भुलका डहार ले महिला के मरे शरीर दिखथे। फेर ओकर शरीर के अवस्था बड़ विचित्र रथे। महिला हा अपन घुटना के बल बइठे रिहिस, जइसे मंदिर म हमन भगवान के आघू ध्यान लगाए बइठे रथन। ओकर हाथ कुछु चीज ला पकड़े रिहिस अउ भूकंप से ओ महिला के पीठ अउ मुड़ी ला बड़ नुकसान होए रिहिस। भारी मेहनत के बाद दल के सदस्य ह ओ भुलका म जगह बना के अपन हाथ ला महिला कोति बढ़ाथे। फेर महिला के शरीर बड़ जुड़ा जाए रथे अउ बचाव दल अब समझ जथे कि एहा खतम हो गे हे। अब बचाव दल ओ घर ला छोड़ दूसर तरफ जाथे। अतके मा दल के जउन सार आदमी रथे, दल के जउन मुखिया रथे, तेहा कथे, पता नइ मोला ओ महिला के घर अपन तरफ खींचत हे। कुछु चीज हे जो मोला कहत हे, मैं ओ घर ला अइसने छोड़ के नइ जा सकों। एमा बचाव दल एक घांव फेर ओ महिला के घर कोति चल देथे। अब दल के मुखिया ह मलबा ला बड़ सावधानी से हटाथे अउ ओ भुलका म अपन हाथ ला महिला कोति बढ़ाथे। महिला के शरीर के खाल्हे म जब ओहा हाथ ला लेगथे, त ओला कुछु चीज के एहसास होथे। अबक-तबक मुखिया के मुहूं ले निकलथे, "लइका, ए मेर एक झन लइका हे।" अब का पूरा दल काम में जुट जथे। सबो मलबा ला सावधानी से हटाथे, तभे ओमन ला महिला के मृत शरीर तेकर खाल्हे म एक ठन टोकरी म रेशम के कंबल म लपटाए 5 महीना के लइका मिलथे। दल ह समझ जथे कि ए महिला अपन लइका ला बचाए बर ही अपन जिनगी के त्याग करे हे। असल म होए का रथे, भूकंप के बेरा जब घर ह गिरने वाला रथे, तभे ओ महिला अपन शरीर से सुरक्षा देके अपन लइका के रक्षा करथे। अब डॉक्टर मन के टीम ह ओ मेर पहुंचथे। लइका ला देखथे त ओ ह बेहोश रथे, ओकर सांस ह लेकिन चलत रथे। लइका के कंबल ला हटाथे त ओ मेर एक ठन मोबाइल मिलथे। ओ मोबाइल के स्क्रीन म एक भावुक संदेश लिखे रथे। ओ संदेश अइसन रथे, "मोर दुलरवा, अगर तेहा बांच गेस, त बस अतका याद रखबे कि तोर माँ ह तोर ले बड़ मया करथे।" मोबाइल के संदेश ला पढ़ के सब्बो झन के आंखी ह डबडबा जथे। त अइसे होथे माँ अउ ओकर मया ह। अपन लइका के खातिर अपन जान ला तको दांव म लगा देथे माँ ह। आशा करथंव, ए घटना हमर जिनगी म हमर माँ के साथ हमर रिश्ता ला बड़ मजबूत करही। अंत मा इही कहना चाहत हों, जिनगी मा जो कुछ भी मांग, फेर ऊपर वाला ले एला जरूर मांग लेबे कि माँ के बिना कोई घर मत हो अउ कोनो माँ बेघर मत हो। जय जोहार।